अब वो शेर उन लोग के लिए सुनाते हैं वो लोग। ओ भाई साहब, ओ माय डियर, सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम शेख रफीक, हाउ आर यू? आई एम फाइन। फाइन या फुल फाइन? फुल फाइन। बस ওই কলমটা আমার মাওলা, কলমটা আমার মাওলা, লা ইলাহা ইল্লা আনতা সুবহানাকা। ইসমাইল আলাইহিস সালামের ছোট্ট ইসমাইল তার গুরুমুরের আঘাত দিয়া মাটিতে যখন আঘাত করে দিল, उनके कदम लगने नीचे आने वाली मट्टी की